सुर मन, मने देवता मन आगू म खड़े हे। कारण का हे ते पहिली समझ। जब धरती माता ह पाप से व्याकुल हो गे ना, त गौ माता बन के भगवान कर गिस। भगवान कर बैकुंठ में जब गिस, त देवता मन के दल मन घलो गे भगवान ल मनाए बर। भगवान ल मनाए बर देवता मन के दल, और देवता मन के दल जाके का किहिस, महाराज, अब तो ये धरती में पाप भारी हो गे महाराज। ये धरती माता भी गौ माता के रूप धारण करके निवेदन करे बर आहे। अब तो प्रभु अवतार धरो, अब तो प्रभु अवतार धरो, पापियों का विनाश करो, प्रभु अवतार धरो। जिस गैया को तुम चराते थे, जिस गैया को तुम चराते थे, जिसे माँ कह करके बुलाते थे, उस गौ की हत्या हो रही है, अब लहू में लिपटी रो रही है। अब तो असुरों का संहार करो, अब तो प्रभु अवतार धरो। तब भगवान का किहिस जानत हो? भगवान ये देवता मन ला आश्वस्त करिस, चिंता मत करो, मैं जरूर अवतार हूँ। अंसन सहित लीन्ह अवतारा। अकेला नहीं, पूरा अंश के समेत अवतार लूहूँ मैं ह। ये देवता मन ला किहिस कि तुमन चिंता मत करो भैया, मैं जरूर आहूँ। अच्छा, जब देवता मन ला भगवान कर जाए के पारी आइस, त कोनो कहत रहय, भगवान कर जाना हे, भगवान कहाँ रथे? कोनो कोनो मन कहय बैकुंठ में रथे, कोनो मन कहय भगवान बैकुंठ में रथे, कोनो कोनो मन कहय वहाँ गलत कहत हव भैया हो, भगवान तो क्षीर सागर में रथे। कोनो मन कहय क्षीर सागर में, कोनो कहय बैकुंठ में। तब ब्रह्मा जी महाराज किहिस, अरे पगला हो, भगवान कहाँ रथे बताओ? हरि व्यापक सर्वत्र समान, प्रेम ते प्रगट होई मैं जान। हरि व्यापक सर्वत्र समाना, भगवान कण कण में हे ना बहिनी हो। कइसे नहीं गोठियाव, डाहर देखो ना। ओहो, वो लुगरा पाटा ल बाद में गोठियाहू, बता दे। ये डाहर आप सबके ध्यान होना चाहिए। कई ठन गांव रामायण पढ़े ल जाबे ना दीपक भैया, हम मन के तो रोजे के बूता हे। कई ठन गांव रोज रामायण पढ़े ल जाबे ना दीदी हो, त सुनइया मन के मुंह देख के रामायण पढ़े ल नहीं भाय गो। हाँ? ते कतको जोरदार बढ़िया बढ़िया गोठियात रह ना, वो मन हा जब बइठही रामायण सुने बर ते मुंह ल टेड़गा करके, जाना माने रामायण वाला मन ला देखे ल नहीं भात। ते बस गोठियात भर रह, ओकर मन के मुंह जानो मानो, ये लाइट माइक के खर्चा ल उही मन ला बोहा दे का भगवान, मुंह ल टेड़गा करके अइसे। अउ टेड़गा मुंह कर रही थी, कमन कर का गोठिया। ये डाहर देखो न बहिनी हो। हाँ, तुमन देखथो ना त बल मिलथे वो। अब तुमन टक लगा के देखत रहो, त अइसे लगथे कहीं गलत मत हो जाए भगवान। भगवान कण कण में हे ना, कइसन हे? हरि व्यापक सर्वत्र समान, प्रेम ते प्रगट होई मैं जान। इस भगवान ला दुनिया भर खोजे के जरूरत नहीं हे, केवल प्रेम कर, भगवान प्रगट हो जाए। और जब एमन भगवान ला ध्यान लगिस, भगवान प्रगट हो गे, भगवान कर जेमन पहुंचिन त किहिस, महाराज, अब जनम धरे लागही तुमन ला। तब किहिस, ठीक हे, चिंता मत करो, अंसन सहित लीन्ह अवतारा। एक काम करो जी, जाओ अपन अपन लोक में तुमन निवास करो, बेंदरा भलवा के रूप धारण करके जनम ले लो, मैं जरूर कइसन जनम लूहूं, तो नर रूप में जन्म लेके आने वाला हूं। जाओ तुमन अगुवाही करो, सुरता करो, जइसे सुर समूह विनती करी, देवता मन विनती करत भगवान आने वाला हे। देवता मन विनती करत भगवान आने वाला हे। उदाहरण दे दों, जइसे गांव में जब कोनो मंत्री नेता मन आथे, त गांव के जतका मुखिया रथे, ते मन मुहाटी में खड़े रथे। काबर? अभी हमर गांव में नेता आने वाला हे। अउ इहां अयोध्या में जे आत ते कोन हे? जगत के मालिक, हाँ, जगत के मालिक, जगताधार, ये स्वयं आने वाला हे। तब कोन मन खड़े रही अगुवाही में? सुर समूह विनती करी, पहुँचे निज निज धाम। भगवान ओमन ल किहिस कि जाव, तुमन मोर आय के अगुवाही करहू, लेकिन देवता मन कहाँ गे हे? पहुँचे निज निज धाम, मने अपन अपन जिहाँ जिहाँ रहे के जगह। भगवान कही का भेजे हे, अगुवाही करहू तुमन, लेकिन गे कहाँ हे? पहुँचे निज निज धाम। बस मैं निवेदन करना चाहत हूँ आप सब ला, शंकर जी के जब बिहाव होइस, सुरता हे ना बहिनी हो, रामचरित मानस ला धार लेना। शंकर जी के जब बिहाव होइस, तब वो पंक्ति ल पढ़ो, लगे संवारन सकल सुर वाहन विविध विमान, होई सगुन मंगल सुभद करही अप्सरा गान। बस मैं निवेदन ये करना चाहत हूँ आप सब ला, वहाँ भी देवता मन ही मध्य हे और यहाँ भी देवता मन ही मध्य हे। वहाँ भी देवता मन भगवान शंकर ल किहिस, बिहाव कर लेते महाराज, काबर? तोर लइका आही तिही हमला मारही कथे गा, तारकासुर ला। तेकर सेती तोर लइका के जरूरत हे त ते बिहाव कर लेते। यहाँ भी देवता मन कहाथे, महाराज तुमन जल्दी आओ। ये कहने वाला देवताच मन हे बहिनी, बस अंतर में बताना चाहत हँव। अब वहाँ शंकर भगवान किहिस, ठीक हे, चलो, मैं बिहाव करे बर तैयार हूँ, चलो मोर श्रृंगार करो। त देवता मन का करिस जानत हो? लगे संवारन सकल सुर वाहन विविध विमान। भगवान शंकर किहिस कि मोर श्रृंगार करो, त देवता मन अपन श्रृंगार करे वो। कतका उल्टा हे, बस बताना मैं ये चाहत हँव। ये देवता मन हा अपन श्रृंगार करे, लगे संवारन सकल सुर वाहन विविध विमान। शंकर भगवान कहाथे मैं बिहाव करे बर तैयार हूँ, चलो मोर श्रृंगार करो, त देवता मन अपन श्रृंगार करे, अपन अपन निज निज वाहन सजाए। अउ यहाँ भी बस मैं उहीच बताना चाहत हूँ, भगवान किहिस सुर समूह विनती करी पहुँचे निज निज धाम। भगवान किहिस कि मैं आने वाला हूँ, चलो तुमन धरती म अगवाही करो, त देवता मन अपन अपन धाम में पहुँचे। माने ए देवता मन कइसन हे? स्वारथ लागे करे सब प्रीति, सुर संतन सबके यह रीति। अउ तुलसी जी महाराज तो देवता मन बर अतेक बड़े कटाक्ष करिस, देवता मन काय, तो देवता मन ला स्वार्थी किहिस, सुर स्वारथी। ये देवता मन स्वार्थी हे, किहिस कि भगवान के आय से इकर का लाभ होने वाला हे। बस मैं निवेदन कर दूं बहिनी हो, दुनिया में बिना लाभ के कोई व्यक्ति आज कुछ काम करने वाला नहीं हे। कोनो कोनो मन किहिस, ये देवता मन ला का कोई लाभ होने वाला हे? किहिस, हाँ, ये देवता मन तो बड़ा स्वार्थी हे। ये देवता स्वार्थी मन ह भगवान ला लाना एकर सेती चाहत हे, काबर कि असुर समूह सतावही मोहे। माने देवता मन कहाथे, असुर मन के राज हो गे इंचे। अब ये सबले बड़े असुर, मैं निवेदन कर दूं, मैं व्यक्तिगत असुर नहीं कहूं रावण ला, काबर रावण कइसन हे? उत्तम कुल पुलस्त कर नाती, शिव बिरंचि पूजे बहु भांति। कतको झक मन ला मैं कहा सुने हों, रावण कोन हे? त कई झक मन कथे, रावण राक्षस कुल में जनम ले हे। अरे पागल, राक्षस कुल में जनम नहीं ले रावण, रावण ह ब्राह्मण कुल में जनम ले हे, उत्तम कुल पुलस्त कर नाती। वो उत्तम कुल में जनम ले हे। मैं निवेदन ये करना चाहत हूँ आप सब ला, मोर बहिनी भैया हो, कि जन्म से कोई ना तो पंडित हो और ना तो जन्म से कोई शूद्र हे। हमर वेद पुराण मन कथे, जन्म जायते शूद्र, जन्म से तो सब शूद्र हे, पर अपन कर्म के द्वारा कोई महान। राम जी क्षत्रिय कुल में लेके भगवान बन गे, पर ब्राह्मण कुल में जन्म लेके बाद भी रावण ला राक्षस होना पड़े। समझ आत हे वो? चलो एक घाव ताली बजाओ। हाँ, ठेलहा मत बइठे रहे करो का। ठेलहा बइठे सुस्ती लागथे बहिनी हो। रावण कोन से कुल में जनम धरे दीदी हो? अब भी बताओ कोन से कुल में? उत्तम कुल, पुलस्त के नाती, विश्वश्रवा के बेटा, पर ओला राक्षस कुल कथे आज भी। हाँ, स्वयं विभीषण जी महाराज कहि दिस, महाराज, मैं ते कइसन बोल पूछिस, जब भगवान कर गिस तब अपने कहि दिस विभीषण ह, कहे महाराज, मैं तो राक्षस कुल में जनम लेंव महाराज, सुरद्रोही मने देवता मन के दुश्मन हों, अइसे कहा विभीषण ह स्वयं। तो मैं निवेदन ये करना चाहत हूँ, जाति से या जन्म से कोई बड़े या छोटे नहीं होय, अपन कर्म के द्वारा इंसान छोटे बड़े होथे। ये देवता मन कइसे, तो सुर स्वारथी, ये देवता मन सदा स्वार्थी किहिस। अउ बता दों, एकर स्तर ल एक कनिक अउ घटा दों देवता मन के। देवता मन के राजा कोन हरे? चलो बताओ, देवता मन के राजा। कइसे नहीं गोठियाव कथों भाई? देवता मन के राजा वो इंद्र। हाँ, बने कहा तो देवता मन के राजा हरे इंद्र। मने देवता मन कतका स्वार्थी तेला बताना चाहत हों। देवता मन तो स्वार्थी, लेकिन ओकर राजा ला तुलसी जी महाराज का कहि दिस जानथो? स्वान, मने कुकुर ए कहि दिस। हाँ? तुलसी जी महाराज कहिसे स्वान ए, इंद्र कुकुर ए, कइसन? सूख हाड़ ले भागी सट। कब कहि दिस जानत हो अइसने? जब नारद ल देखिस तपस्या करत तो इंद्र का कहय, एकर तपस्या ल भंग करो, मोर स्वर्ग ल नंगा लिही। तुलसी जी महाराज कथे, हे भगवान, ऊंच निवास नीच करतूती, एला त मैं देवता मन के राजा के एक बढ़िया समझत रहेंव, ये कुत्ता से गए गुजरे हे। समझ गे बहिनी, ये कुकुर से गए गुजरे। वो सुर स्वार्थी, मैं निवेदन करना चाहत हूँ, सुर समूह बिनती करी। ये देवता मन विनती करत हे, अउ कई झक मन बहिनी हो, मैं बता दंव आप सब ला, आप सबके ध्यान मोर डहर होना चाहिए। सुर समूह विनती करत हे, कई झक मन ह ना, अगर काकरो हाथ पांव जोड़े त ये मत समझ कि श्रद्धा पूर्वक हाथ पांव जोड़े हे। कई झक मन डर में हाथ जोड़थे, अउ कई झक मन मजबूरी में हाथ जोड़थे। हाँ, कई झक मन डर में हाथ जोड़थे, कई झक मन मजबूरी में हाथ जोड़थे। उदाहरण दे दंव, कइसे? अच्छा, आधा रात के बेर, घोर अंधियारी रात, चंदा मत रहय, एकदम बिरबिट करिया अंधियारी रात, आदमी रद्दा म रेंगत रेंगत जात रहय, अचानक अमली पेड़ कर कहीं खुरखुर ले बाजही त आदमी अपने अपन कथे, जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, राम दूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा। अब तुमन कहू, ये श्रद्धा पूर्वक लेथे? नहीं ददा, ये भाव से नहीं लेत बहिनी, ये भय से लेत। समझ में आ गे ना? हनुमान चालीसा करने वाला भाव से नहीं, भय के कारण, माने डर के कारण हाथ पांव जोड़े। कोनो कोनो आदमी मन ह डर में हाथ पांव जोड़थे, अउ कोनो कोनो आदमी मन देखाय बर, हाँ, देखावा आज के जमाना में कमती हे वो। आजकल मान ली जाए, काकरो घर वाला एकदम जोरदार वाला, 1 तोला के सोना के खिनवा बना दिस, समझत रहा मोर बात ला, सोन के खिनवा। अब सोन के खिनवा पहिने हे, वइसने जब रामायण ठउर में आ रही तो बार बार अइसे करही हो, झुमका गिरा रे, ओहो, ओ झुमका ल बार बार, देखावा के जमाना हे ददा। अब देखावा के जमाना, बिचारी मन मुंह ढांक के बइठे, झुमका दिखत नहीं हे। ये देखत रहा मोर डहर ला, अइसे ये मुड़ी ल तोपे, अइसे मुड़ी ल तोप के बइठे, झुमका दिखत नहीं हे, त झुमका ल देखाय बर का करही? मने दिखना चाहिए। हाँ, ये दिखावा के जमाना। मैं निवेदन ये करना चाहत हूँ, देवता मन भी कइसन हे? सुर समूह विनती करी। बात ल अन्यथा बिल्कुल मत लो मोर बहिनी हो। जे प्रसंग बस उहीच बात ल मैं बताना चाहत हूँ। ये सुर मन विनती करत हे, हाथ जोड़ के निवेदन करत हे कि प्रभु अब तो अवतार धरो। लेकिन गे कहाँ हे? बस वो जगह ल बताना चाहत हूँ। पहुँचे निज निज धाम। जिहाँ भगवान जनम लिस तिहाँ आना चाहिए ना मन ला, लेकिन कहाँ? त जिहाँ जिहाँ मन रथे तिहाँ तिहाँ पहुँचे हे, पहुँचे निज निज धाम। लेकिन भगवान कहाँ आइस? जग निवास प्रभु प्रगटे, अखिल लोक विश्राम। लेकिन भगवान कहाँ आइस? जग निवास, जग निवास प्रभु प्रगटे, अखिल लोक विश्राम। भगवान आइस कहाँ? तो माता कौशल्या के गोद में, माता कौशल्या के कोख में। तुलसी जी महाराज के वो पंक्ति मैं निवेदन करहूँ मोर माँ, आप सब ये पंक्ति मोर साथ में दोहराव। भय प्रगट कृपाला दीन दयाला कौशल्या हितकारी, हर्षित महतारी मुनि मनहारी, अद्भुत रूप विचारी। लोचन अभिरामा तन घन श्यामा, निज आयुध भुज चारी। भूषण बन माला नयन विशाला, शोभा सिंधु खरारी। बोलिए राजा रामचंद्र की जय। अवधपुरी के राजमहल मा जनमे चारों भैया, सब नाचे झमाझम, ताता थैया, ताता थैया भैया। सब नाचे झमाझम, ताता थैया, ताता थैया थैया। अवधपुरी के राजमहल मा जनमे चारों भैया, आहा जनमे चारों भैया, सब नाचे झमाझम, ताता थैया, ताता थैया भैया, सब नाचे झमाझम, ताता थैया, ताता थैया भैया। अवधपुरी के राजमहल मा जनमे चारों भैया, आहा जनमे चारों भैया, सब नाचे झमाझम, ताता थैया, ताता थैया भैया, सब नाचे झमाझम। छागे, घर घर बाजे बधाई। अवधपुरी मा आनंद छागे, घर घर बाजे बधाई। सरयू मैया लेवय हिलोरा, पवन चले पुरवाई। सरयू मैया लेवय हिलोरा, पवन चले पुरवाई। आनंद मगन दशरथ राजा, आनंद मगन दशरथ राजा, झूमय तीनों मैया, आहा झूमय तीनों मैया। सब नाचे झमाझम, ताता थैया, ताता थैया भैया। सब नाचे झमाझम, ताता थैया, ताता थैया भैया। ब्रह्मा नाचे, विष्णु नाचे, नाचे शंकर देवा। ब्रह्मा नाचे, विष्णु नाचे, नाचे शंकर देवा। 33 कोटि देवता नाचे, सबो जना में सेवा। 33 कोटि देवता नाचे, सबो जना में सेवा। बीच अंगना मा नाचन लागे, बीच अंगना मा नाचन लागे, सारे जग के नचैया, आहा सारे जग के नचैया। सब नाचे झमाझम, ताता थैया, ताता थैया। सब नाचे झमाझम, ताता थैया, ताता थैया। जुग जुग जिए तोरे लाला वो मदन गोपाला वो दाई, तोरे घर बेसुरा विराजे सोहर गीत गावे वो। मैया तोरे घर बेसुरा विराजे सोहर गीत गावे वो। शुभ घड़ी राम, शुभ घड़ी लक्ष्मण, शुभ घड़ी लक्ष्मण वो दाई, शुभ घड़ी भरत भुआन सोहर गीत गावे वो। मैया तोरे घर बेसुरा विराजे सोहर गीत गावे वो। मैया तोरे घर ललना विराजे सोहर गीत गावे वो। दाई तोरे घर ललना विराजे सोहर गीत गावे वो। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। सुर समूह बिनती करि पहुँचे निज निज धाम। जग निवास प्रभु प्रगटे अखिल लोक विश्राम। जग निवास प्रभु प्रगटे अखिल लोक विश्राम। मैं निवेदन करूं, पहली नंबर में पहली लाइन के व्याख्या और दूसरी नंबर में दूसरा लाइन के व्याख्या। समझ आत ना बहिनी हो, मोर भाखा समझत हो नहीं हो? समझत हो ना? भगवान कहाँ आइस? जग निवास प्रभु प्रगटे अखिल लोक विश्राम। भगवान आय कहाँ हे? अयोध्या में। ओकर दाई कोन हे? गोठिया करो ना। ओकर दाई का नाम? कौशल्या। लेकिन भगवान जन्म कहाँ लीस? नीचे पंक्ति पढ़ लो। भय प्रगट कृपाला दीन दयाला कौशल्या हितकारी। कौशल्या माता के केवल कोख ला पवित्र करे बर भगवान ओकर गर्भ म जरूर लीस, लेकिन भगवान जन्म नहीं, बल्कि का होइस जानत हो? अवतार। प्रभु प्रगट कृपाला दीन दयाला कौशल्या हितकारी। हर्षित महतारी मुनि मनहारी अद्भुत रूप विचारी। भय प्रगट कृपाला दीन दयाला कौशल्या हितकारी। भगवान हा कौशल्या बर कैसे होय जानत हो? प्रगट। तुमन कहत हो, पेट में रही त कइसे जनम नइ लिस होही, लेकिन भगवान ह प्रगट होगे। हाँ, भगवान प्रगट होगे। ज्ञानी जन मन किहिस, भगवान बर कोनो कोनो मन प्रगट कथे, कोनो कोनो मन जनम कथे, अउ कोनो कोनो मन अवतार कथे, त एके झन ह तीन ठन रोल ल कइसे निभाइस होही? अइसने कहत हो का वो? एके झन तीन ठन रोल ल कइसे निभाइस? त आज के जमाना म आदमी मन जेला समझथे, तेकर उदाहरण दे देथों। बाहुबली पिक्चर देखे हो? देखे हो बाहुबली? एक झन अमरेंद्र बाहुबली, एक झन ह महेंद्र बाहुबली। माने भगवान अनेक रूप में भी एक ही आय। बस मैं बताना ये चाहत हूँ आप सब ला, नाम भले नाना प्रकार के हो सकथे, लेकिन भगवान एक ही आय। अच्छा, त काकर काकर कर कइसन कइसन हे भगवान, अहू ल स्पष्ट कर दंव। जे सचमुच में भगवान ला बेटा के रूप में पाना चाहत रहिस, कोन? अभी पहिली प्रसंग में सुनत रहेव आप सब, राजा मनु के रूप में दशरथ जी महाराज तपस्या करके का किहिस जानत हो? चाहूँ तुम्हार समान सुत, विधि सन कछु न दुराव। मैं तोरे सही बेटा पाना चाहत हूँ महाराज। त भगवान किहिस, ठीक हे भाई, मोरे सही बेटा पाना चाहत हस त आपन सरिस खोजों कहाँ जाई। अरे मोर सही दुनिया में नइच हो। कइसे भार्गव भैया? भाई अपन सही दुनिया में के झन रबे। मैं निवेदन ये करना चाहत मोर बहिनी हो, आजकल सट्ठी रामायण बर अब्बड़ फोन आथे, सट्ठी रामायण बर अब्बड़ फोन आथे, फलाना घर, फलाना गांव, हमर घर सट्ठी हे भैया, आबे का, समय बन जही का? मैं कथों, मोर खाली नइ हो दादा, मोर बुकिंग हो गे हे। त कई झक मन का कथे, तोरे सही एकाध ठन मंडली बता, तोरे सही मंडली बता दे। त मोला इही पंक्ति सुरता आथे, अरे मोरे सही मिही हों दादा, अउ दुनिया में कोई दूसरा नहीं। माने भगवान सही केवल भगवान रही न बहिनी हो, ओकर सही दूसरा अउ नहीं हो सकय। तब भगवान किहिस कि आप सरिस कहाँ खोजव जाई, अरे मिही तोर घर बेटा बन के आहूँ गा। ये कोन कहे हे? राजा मनु ह। अउ उही मनु कोन बन गे? दशरथ बन गे। राजा मनु दशरथ बन गे। भगवान किहिस मोला बेटा बन के पहूँ कहे हे गा, तेकर सेती ओकर बर पुत्र जनम सुनि दशरथ काना, मानहु ब्रह्मानंद समाना। त राजा दशरथ बर जनम ले लिस। हाँ, राजा दशरथ बर लिखिस तुलसी, पुत्र जनम सुनि दशरथ काना, त दशरथ बर जनम ले हे। काबर, ओ कइसन कहे रिहिस जानत हो? बस मणि बिन फणि जिय जल बिना मीना। किहिस कि जइसे मणिहार सांप ह मणि के बिना जिंदा नइ रहय, जइसे मछली पानी के बिना जिंदा नइ रहय, बस वइसने मैं तोर बिना मत जियों महाराज, अइसने बेटा के सुख देबे ते मोला। तेकर सेती ओकर बर बेटा बन के जनम लिस भगवान। पुत्र जनम सुनि दशरथ काना, राजा दशरथ बर जनम। अब भगवान प्रगट काकर बर होय हे, वो पंक्ति ल अभी पढ़े में हे। भगवान प्रगट होय हे, भय प्रगट कृपाला दीन दयाला कौशल्या हितकारी। माता कौशल्या बर प्रगट। त भगवान अवतार काकर बर ले हे? विप्र धेनु सुर संत हित लीन्ह मनुज अवतार। इकर मन बर अवतार ले हे भगवान। विप्र धेनु सुर और संत, इकर मन बर भगवान अवतार ले हे। अच्छा, भगवान ह जब कौशल्या के कक्ष में प्रगट होइस, भय प्रगट कृपाला दीन दयाला कौशल्या हितकारी। जब माता कौशल्या के कक्ष में प्रगट होइस, त ओकर रूप कइसे हे? त भगवान ह चतुर्भुज, लोचन अभिरामा तन घनश्यामा निज आयुध भुज चारी। चार ठन भुजा भगवान के। अउ भगवान का का धरे? एक हाथ में गदा, एक हाथ में पद्म, एक हाथ में चक्र और एक हाथ में कमल ले भगवान प्रगट हो गे। अउ कइसन? त तुलसी बाबा एक बड़ा विशेष बात लिखिस का, भूषण बन माला नयन विशाला शोभा सिंधु खरारी। बनमाला, ये बनमाला का होही बहिनी हो? बस मैं निवेदन कर दूं आप सब ला, जइसे हमर रामायण मंडली वाले मन मंच में जब आथन, तहू मन ला माला पहिनाथे। वो कौन से माला हे? फूल के माला। समझ गेव ना? फूल के माला। ये बनमाला का होही? तो एक संत बड़ा जोरदार बात किहिस, बनमाला वो हरे भैया, बनमाला जेला स्वयं सिर्फ और सिर्फ बनमाला के चर्चा रामचरित मानस में लगभग तीन से चार बार चर्चा हो हे। अब वो तीन चार बार के चर्चा में बनमाला सिर्फ भगवान के लिए उपयोग हो हे। वो बनमाला केवल भगवान पहिनथे। भगवान नारायण पहिनथे बनमाला। ते बनमाला बनथे कहाँ से? तो किहिस कि जंगल में उगने वाला फूल, जंगल में उगने वाला फूल, और जंगल में उगने वाला फूल से माला पिरो के पहिनाथे, ओला कथे बनमाला। वो बनमाला। तो किहिस कि बनमाला कइसन? तो लोचन बनमाला। भगवान के आँखी का हे किहिस? पानी में एक ठन फूल खिलथे, फूल के का नाम हे वो? पानी में, तुंहर गांव तरिया में नहीं हे? कमल। बड़ा जोरदार था। कमल। भगवान के आँखी घलो कमल हे, भगवान के हाथ ह घलो कमल हे, भगवान के पाँव ह घलो कमल हे। अउ तीनों ठन कमल के अलग-अलग उपयोग होहे। मैं निवेदन कर दूं आप सब ल, कइसे कइसे? भगवान के चरण कमल अहिल्या ल तारे, भगवान के हस्त कमल ह गिद्धराज जटायु ल तारे हे, अउ भगवान के नयन कमल ह, ये कमल नयन ह कोन ल तारे हे? सुग्रीव। सुग्रीव ल देखिस भर हे भगवान, सुग्रीव ल देखिस, हाथ स्पर्श भी करिस, तो देख के ही कृपा कर दिस। अउ आँखी कृपा काकर ऊपर होइस? त जतका कन वानर सेना मन घायल हो गिरिस ना रावण दल से, त बस भगवान ओकर ऊपर कृपा के दृष्टि बरसइस अउ जतका घायल रिहिस ते मन चेतना अवस्था म आगे। तो भगवान के नयन कमल के अलग-अलग विशेषता। लोचन बनमाला, नयन विशाला, भगवान के आँखी विशाल हे। वो कइसन विशाल? त भगवान के आँखी के भौं अगर टेड़गा हो जाए तब पूरा सृष्टि विलय हो जाही, अतका विशाल। शोभा सिंधु खरारी। अब दिखे म भगवान चार ठन भुजा लेके प्रगट हो हे। अउ सुरता करो मोर दीदी हो, तुंहरो गांव में एक आध झन छुहीन हावे वो। लइका जनम दे बर एक आध झन दाई जाथे, तेला छुहीन कहाय पहिली जमाना में। हावे वो तुंहरो गांव में? एक आध झन ही करके मन करथे छुहीन काम। आजकल कहाँ पाबे बहिनी हो, वो मितानिन मन सब ल उरका दे हे, हे नहीं? छुहीन मन जानथे लइका के जनम कइसे आथे, अउ वो बता देथों। छुहीन मन अतका जोरदार वैज्ञानिक हे, वो मन तो पेट ल देख के बता देथे, गुड्डू होही कि गुड्डी तेला। हाँ? हमार गांव हे भई, एक झन दाई ते बताथे, ओला कलाड़ तरहीन कथन हमन। वो कलाड़ तरहीन छुहीन बूता निपटाए बर जाथे। दाई माई मन के नाम मइके के साथ जुड़े रथे, वो कलाड़ तरही ला हे ते पाय कलाड़ तरहीन कथन ओला। जइसे मरौद के हमर गांव जाही तेला मरौदहीन कथन। पोटिया डीह तुंहर गांव आही तेला पोटिया डीहिन कहू। राम कुंवर तो आहे का वो? हाँ, तो पोटिया डीहिन कहू, हे नहीं? त अभी 2-3 दिन पहिली ना भार्गव भैया एक ठन गांव गे रहेंव मैं ह, जालबांधा करा, वो गांव के नाम हे पेटी। त मैं मने मन सोचों, इहां के मन जात होही ससुरार तेला पेटहीन कहत होही का भगवान। वो गांव के नाम पेटी। एक दिन बलौदा बाजार जात रहन रामायण पढ़े बर, तो रद्दा में एक ठन गांव, गांव के नाम हे भैंसा। त मैं कहूं, इहां के मन ल भैंसी थोड़े कहत होही भगवान। अइसे नाम जुड़े रथे। मैं ये बतात हंव बहिनी हो, जे मन छुहीन काम करे ना, ते मन पेट मूड़ ल देख के बता डारथे, कतका दिन में जनम आही, अतका बेर में पक्का आ जही, अउ पक्का होथे हो। हाँ। अउ डॉक्टर मन 15 तारीख लिखे रही त 30 तारीख हो जही, तब होल नहीं आय। हाँ, नहीं आय भाई, भुक्तभोगी ते पाय बतात हंव तुमन। त 30 तारीख हो जही, तल नहीं आय, ये डॉक्टर मन के अनुमान। त भगवान राम जी कर कौशल्या जब प्रगट हो कहिस, कौशल्या कर जब भगवान प्रगट हो कहिस न बहिनी हो, तब सुरता करो का कौशल्या कर कोई नहीं रिहिस होही सेवा करइया, भगवान प्रगट होइस तब। तो सच में भैया, माँ कौशल्या स्वस्थ हे, अउ चंगा हे। भगवान के चतुर्भुज रूप ला देख के माता खुश हो गे अउ कहे, महाराज, मैं तोला सुरता कर, मैं पहिली का मांगे रहेंव? राजा मनु ह किहिस कि तोर सही बेटा, अउ ये कौशल्या कोन रिहिस जाना तो ही शतरूपा हे। तो शतरूपा का कहे रिहिस? अभी पहिली जेकर टीका सुनत रहेव तुमन, सोई सुख सोई गति सोई भगति, सोई निज चरण सनेहु। माँ कौशल्या कथे, महाराज, मैं तो तोला अपन बेटा के रूप में पाना चाहत रहेंव, वो सुख पाना चाहत रहेंव, वो गति पाना चाहत रहेंव महाराज। ते मोर बेटा बन के आ हस। भगवान कथे, हाव दाई, ए दे वो तोर बेटा बन के आ गे हंव। माँ कौशल्या कथे, ठग मत ते मोला, ठग मत, बेटा बन के आ हंव कथस। अब ये तोर ये रूप, चतुर्भुज रूप ह बेटा बरोबर नहीं हे महाराज, ये तो जगत के पिता के रूप हरे, ये जगत पिता के रूप हे। बोलिए जगत पिता जगदीश्वर भगवान की जय। ये जगत पिता के रूप हे। ते मोर बाप अस महाराज, मोर बेटा कहाँ बने हस? भगवान कथे, "त कइसे मैं तोर बेटा बनहूं दाई?" किहिस, "दू ठन भुजा ल गायब कर दे अउ दू ठन भुजा वाला छोटकिन लइका बन जा मोर कोरा।" भगवान के दू ठन भुजा गायब अउ छोटे से बालक बन गे। कहे, "माँ, अब बन गेंव तोर बेटा?" कौशल्या कथे, "अब भी नी बने हस महाराज, ते केवल तोर शरीर ह लइका बरोबर हे अउ गोठ ह सइघो जवान बरोबर हे। सइघो जवान बरोबर गोठियात ते कहीं बेटा रही?" "त कइसे करे लागही दाई बेटा बने बर?" "वाह, रो ना गा, तब तो मोर बेटा कही तो रो।" अउ सच बात हे, याद रखो, दुनिया में लइका के जनम ले के बाद रोना सबसे ज्यादा प्यारा लगथे, है ना मोर माँ? अउ जे लइका जनम लेते साठ नी रोए तेला, बस मैं उही ल बताना चाहत हों, छुहीन मन का करथे। जे लइका जनम लेते साठ कोई नी रोए ना, तो लइका के गोड़ ल धर के अइसे चमगेदरी बरोबर झुलाथे छुहीन मन। हाँ? उल्टा झुलाथे। काबर? ये लइका कहीं फंसे मत रहे भगवान, अइसे झुलाथे। अउ बता दंव आप सब ला, जतका बेले झुलही, ततका बेले लइका रो नी दिही, ततका बेले झुलही। अउ ओतका बुता ल आजकल के वो मितानिन मन करथे। ओकर ले बाँचे खोचे हो जही, ते षट्ठी के दिन हमर रामायण वाले मन टेपरा मार मार के रोवाए बुता करथे। मने लइका के रोना कतका प्यारा लगथे, है न? अउ विशेष बात बता दंव आप सब ला, आज विज्ञान के युग हो गे हे बहिनी हो। पहिली जमाना में जब दाई मन प्रसव निपटाए ना, वो छुहीन मन, तब अगर लइका जनम लेते साठ नी रोए ना बहिनी हो, तब लइका के साथ में फूल जे निकले रथे ना माँ के कोख से, तब याद रखो, प्राण शक्ति कभू फूल में रथे, कभू वो लइका में जाथे, कभू फूल में रथे, कभू लइका में जाथे। जे छुहीन काम निपटाए ते मन ल पूछ लू, जे लइका नी रोत रही ना तो फूल ल खुनथे ओमन। फूल में खड़े हो खुनथे फूल ला, काबर कि लइका के प्राण ह फूल में अटके होही ते ओकर शरीर में चल देथे। वो फूल ला जब खुनथे त लइका के प्राण चल देथे, वो लइका रोना चालू कर देथे। अब आज जमाना विज्ञान के युग भले हे, लेकिन मैं तो ये कहूँ अनुभव से कम हे विज्ञान ह। कइसे? लइका जनम लेथे, जनम लेते साथ ओकर नाभि के नाल ला काट दिए जाथे। अगर नाभि के नाल काट देबे बाबू, अउ फूल में अगर प्राण हे त कतको खुनबे फूल ल, फेर ओकर लइका रोने वाला नहीं हे। प्राणे नहीं रही त कइसे रोही? भए प्रगट कृपाला दीन दयाला कौशल्या हितकारी। भगवान ल कहे, दाई कहे, "माँ, अब मैं तोर बेटा बन गेंव ना?" तब माँ कहे, "नहीं बेटा, अभी मोर बेटा नहीं बने हस, अब रोना पड़ही तोला।" भगवान बड़ा जोरदार बात किहिस, कथे, "माँ, दुनिया में जन्म लेना अउ मरना सबसे बड़े दुख के कारण हे, तेकर सेती जन्म लेवइया लइका रोथे। सबसे ज्यादा तकलीफ में गुजरथे लइका ह, तेकर सेती लइका रोथे। लेकिन मोला तकलीफ नहीं हे माँ, मैं काबर रोहूं?" कौशल्या माता बहुत बड़े बात किहिस, कहे, "बेटा, जिंदगी भर हाँसना हे तो कभी न कभी रोना पड़ही। जिंदगी भर हाँसना हे तो कभी न कभी रोना पड़ही। जिंदगी भर अगर जागना हे तो कभी न कभी सोना पड़ही। अउ जिंदगी में कुछ पाना हे तो खोना नहीं, जरूर कुछ न कुछ बोना पड़ही।" एक बार ताली बजा दो। हाँ? तेकर सेती रोना जरूरी हे। अउ सच में गा, जब लइका रोए के चालू करिस ना, तो दशरथ जी मगन हो गे कि मोर घर बेटा जनम ले लिस। घर म आनंद छा गे रे तोरे आए ले, घर म आनंद छा गे रे तोरे आए ले, घर म आनंद छा गे रे तोरे आए ले, तोरे आए ले, तोरे आए ले, तोरे आए ले, तोरे आए ले। मन बैरी झूमे नाचे खुशी मा मगन मात, मन बैरी झूमे नाचे खुशी मा मगन मात, परम आनंद छा गे रे तोरे आए ले, परम आनंद छा गे रे तोरे आए ले, तोरे आए ले, तोरे आए ले, तोरे आए ले, तोरे आए ले। ह बेटा चंदा जइसे बाढ़े, ददा ह मया के मारे रोम रोम ठाढ़े, ददा ह मया के मारे रोम रोम ठाढ़े। दाई के मया ह बेटा चंदा जइसे बाढ़े, ददा ह मया के मारे रोम रोम ठाढ़े, ददा ह मया के मारे रोम रोम ठाढ़े। सोने मा सुगंध होगे रे तोर आए ले। वइसे सोन में सुगंध नइ होय ना दीदी हो, नइ होय ना? खिनवा फूली ममहाथे का? नइ ममहाय। लेकिन जब राम जी जन्म लिस दशरथ जी के घर, तो मानो दशरथ जी के जीवन के सोन सुगंध होगे। सोने मा सुगंध होगे रे तोर आए ले। सोने मा सुगंध होगे रे तोर आए ले, तोर आए ले, तोर आए ले, तोर आए ले, तोर आए ले। पानी तीर म बइठ के मैं मरत हंव पियासी, आज मोर हिरदय म लागे रोवासी, आज मोर हिरदय म लागे रोवासी। पानी तीर म बइठ के मैं मरत हंव पियासी, आज मोर हिरदय म लागे रोवासी, आज मोर हिरदय म लागे रोवासी। फागुन कस रंग होगे रे तोर आए ले। मानो राजा दशरथ जी के सूना रंग आज खिल गे और इंद्रधनुषी सातों रंग ओकर जीवन में आगे। कहे, फागुन कस रंग होगे रे तोर आए ले। फागुन कस रंग होगे रे तोर आए ले, तोर आए ले, तोर आए ले, तोर आए ले, तोर आए ले। मन बैरी झूमे नाच खुशी मा मगन मा, मन बैरी झूमे नाच खुशी मा मगन मा, अरे मया आनंद छागे रे तोर आए ले, आ तोर आए ले, आ तोर आए ले, आ तोर आए ले, आ तोर आए ले। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। सुर समूह बिनती करि पहुँचे निज निज धाम। जग निवास प्रभु प्रगटे अखिल लोक विश्राम। अच्छा, भगवान अइस कतका बेर? जतका बेर अखिल लोक दायक विश्रामा। वो समय भी देखो, कतका जोरदार समय। मध्य दिवस अति शीत न घाम, पावन काल लोक विश्राम। मध्य दिवस में माने 12 बजे के बेरा, दाई माई मन जोरदार जानथे, 12 बजे के बेरा मध्य एकर सेती कथे बीच। गर्मी दिन में अच्छा रेंगत रबे ना दीदी हो, त जतका बेर घड़ी देखे के जरूरत नहीं है, बता देथों। हमर सियान मन जोरदार बात कहे हे, घड़ी देखे के जरूरत नहीं है, जतका बेर तोर मुड़ी के छइहां तोर पांव खुंदा जाए, त समझ जा 12 बज गे। तोर मुड़ी के छइहां पांव खुंदा जाए, त समझ जा कि अब 12 बज गे। अउ ओकर बाद अउ गिनती कतका जोरदार, अगर तोर मुड़ी के छइहां तोर पांव से एक बित्ता दूरिहा हे, त समझ जा 1 घंटा बढ़ गे, माने 1 बज गे। बहुत सुंदर गिनती गिनने वाला मन के हे। हाँ, त भगवान कोन हे? व्यापक विश्व निरंजन। भगवान व्यापक हे, हर कण कण में रमने वाला हे। वो विराट भगवान, वो व्यापक हे। सो अज भगति प्रेम बस कौशल्या के गोद। केवल प्रेम के कारण। मैं बताना ये चाहत हूँ मोर बहिनी, ये प्रसंग के मूल भाव, भगवान ला कौशल्या कर आए के जरूरत काबर पड़िस? भगवान केवल प्रेम के भूखा हे। हाँ, भगवान केवल और केवल प्रेम के भूखा हे। प्रेम से कोई बलाए और भगवान नहीं जाए, ऐसे हो ही नहीं सके। अगर हम भगवान ला बेटा पाना चाहत हन बेटा के रूप में, तो कौशल्या बन जान। अगर भगवान ला अगर हम पति के रूप में पाना चाहन, तो सीता बन जान। अगर भगवान ला हम भाई के रूप में पाना चाहन, तो भरत बन जान। भगवान ला अगर हम मित्र के रूप में पाना चाहन, तो सुग्रीव और विभीषण बन जान। भगवान केवल प्रेम के भूखा होथे। हरि व्यापक सर्वत्र समाना, प्रेम ते प्रगट होई मैं जाना। जैसे चकमक के भीतरी में आगी हे, वैसने हर कण कण में वो वैरागी हे। सजनों, बस हमर देखे में ही कहीं कमी हे। भगवान तो कहिथे, "ते मोला बला के तो देख, मैं नहीं आहूं तब ते कहिबे।" आज दुनिया बड़ा उल्टा हो गे हे भैया, आज दुनिया बड़ा उल्टा हो गे। हमन भगवान ला दोष देथन कि भगवान मिले नहीं, बल्कि सत्य बात तो ये हरे कि भगवान ला ही हमन बुलात नहीं हन। सत्य बात ही आय, भगवान ला कोई प्रेम रूपी रोटी के टुकड़ा दे और भगवान नहीं आही, ऐसे हो ही नहीं सके। दुर्योधन के मेवा त्यागे, साग विदुर घर खाय। भगवान कन्हैया तो केरा फोकला म मगन हो गे वो। दुर्योधन घर 56 प्रकार के भोग ला छोड़ दिस, अउ विदुर के पत्नी विदुरानी केरा फोकला ल खवाय, गुदा गुदा ल फेंक के, गुदा ल फेंक के केवल फोकला ल खवाय। भगवान खुश हो गे, "वाह वो सुलभा, कतका जोरदार खाना दे हस दाई।" अउ सुरता करो, भगवान कैसे प्रेम में रिसथे, बस इही ल बता दो, फिर वाणी विराम करो, समय के संकेत। कर्मा माता ल जानथो वो, कर्मा ला, कर्मा माता ल वो, तुहरो गांव साहू समाज हे ना, भक्तिन देवी कर्मा माता हा अतका प्रेमी रहे भगवान कर, गीस मंदिर में एक दिन जगन्नाथ का, पुजारी मन कथे, "डोकरी, भीतरी मत निंग ते हन, भीतरी मत निंग।" कर्मा माता घलो प्रण करके मुहाटी में बैठ गे, "ठीक हे, जब तक मोर कन्हैया मोर हाथ से खाना नहीं खाही, महूं नहीं खाऊं। नहीं खाही मोर हाथ से खाना त महूं नहीं खाऊं।" याद रखो, वो जगन्नाथ भगवान मंदिर से केवल एक दिन निकलथे बहिनी हो, लेकिन वो डोकरी के प्रेम के कारण वो मंदिर से भगवान ला दोबारा निकल के वो डोकरी कर आना पड़िस, वो कर्मा माता। बोलिए भक्त माता कर्मा की जय। हाँ? तो प्रेम से प्रगट होई मैं जाना। भगवान अगर प्रेम से कोई बलाए और भगवान नहीं आही, ऐसे हो नहीं सके। रामचरितमानस गवाही हे। ये बताओ, बोइर कोन कोन खाव वो? बोइर खाव ना? कतकेच मिठाइस होही वो बोइर, कतकेच मिठा गिस होही। लेकिन धन्य हे वो डोकरी, जूठा देख बोइर खाय तेला भगवान का कहे, "दाई, के दे पेड़ ले टोरेस, अब्बड़ मिठा हे।" हाँ, के दे पेड़ ले टोरेस, अब्बड़ मिठा हे। कंद मूल फल सुरस अति, दिए राम कहूँ आनी, प्रेम सहित प्रभु खाए बारंबार बखानी। ये के दे पेड़ के फर दाई, अब्बड़ मिठा हे। उपराहा म डोकरी जूठा करके दे। हाँ, वो जूठा बोइर ला भगवान खा के मगन हो गे। त का भगवान जूठा बोइर ला देखे हे ना, बल्कि जूठा बोइर खवाने वाली प्रेम कतका जोरदार हे। बस मैं यही निवेदन करना चाहूँ, माँ कौशल्या कर भगवान एकरे सेती आइस, काबर कि ओकर प्रेम में निर्मलता हे, ओकर प्रेम में पवित्रता हे। अब भगवान साफ कथे, अगर मोला पाना हे तब ऊंचा धन से नहीं, ऊंचा जाति से नहीं, जाति पाति कुल धर्म बड़ाई, गुण वैभव गुण चतुराई, भक्तिहीन नर सोयहि कैसा, बिनु जल बारि देखहि तैसा। ऊंचा परिवार और कुल से मोला नहीं पा सके, बल्कि मोला पाना हे तो निर्मल प्रेम के जरूरत हे। निर्मल मन जन सो मोहि पावा, मोहि कपट छल छिद्र न भावा। बस इही बात ला कहत मोर वाणी से त्रुटि होइस होही तेकर बर क्षमा चाहत आप सबसे विदा पाना चाहूँ, काबर पियर बत्ती जल गे और समय के संकेत हम सब ला मिल गे हे। समय के साथ चलना हम सबके परम दायित्व हे और एमे अतिरेक नहीं करना चाहूँ। समय के साथ बहुत अकन मंडली अवइया हे, तब आप सब ला हाथ पांव जोड़त बहुत बहुत धन्यवाद। विशेषकर प्रज्ञा मानस दर्शन के ये आयोजक बंधु मन ला और आयोजक बंधु मन बर मैं निवेदन चाहूँ, बहिनी हो, एक बार जोरदार ताली बजाओ आप सब, जोरदार ताली। कारण भी बता देथों काबर, तुमन तो 3 दिन रामायण सुनत हो, अब ये मन ये मंच ला संयोजित करे बर 3 महीना मेहनत करे, 3 महीना। त बिचारा मन जब सुत उठ के चंदा मांगे ल जात रहिस होही, त ओकर घर वाली मन गुर्री गुर्री देखत रहिस। तिही ठेका ले ले हस गांव भर के, भर के बुता ए कहीं होय, वहां चंदा मांगे ल जात हस। उपराहा म चंदा देवइया मन 50 रुपया दिही अउ 100 ठन बात सुनही। हाँ? उपराहा म दूसरा ल कही, "जादा पइसा मत दे करो, ये मन खाथे पीथे रे।" हाँ? त कतका बिचारा मन ह कांटा के तार झेले तेला मन जानथे। तेकर सेती एक बार पुनः ताली बजाओ आप सब। वइसे आपके ये मरौद के मानस मंच में बहुत साल पहिली आए के मौका मिले रहिस, लगभग कम से कम 7-8 साल तो हो ही गिस होही। अउ 7-8 साल के बाद पुनः आए के अवसर मिलिस मोला। वइसे ये साल न बहिनी हो, हमर मंडली के सिल्वर जुबली हे, हमर मंडली के 25 साल ए साल पूरा हो गे, पूरा 25 साल के हमन यात्रा करत हन, 1999 से लेकर अब तक। अउ एक ठन विशेष बात अउ बतात हंव, हो सकत हे मोर ले बहुत अकन अउ अब्बड़ अकन मंडली मन जादा घूमे होही, फेर लगभग ये 25 साल के हमर मानस यात्रा म काबर 1999 से लेकर अब तक पूरा मोर लेखा जोखा माड़े, कोन गांव म कब कब कहां कहां गेंव, तो लगभग 7500 मंच के या मानस यात्रा हमर मंडली द्वारा संपादित कर दिए गे हे, लगभग 7500 मंच। अउ वो 7500 मंच में तुंहरो गांव के नाम दू तीन घांव होही मोर ख्याल से, है ना? तो बहुत बहुत हृदय से धन्यवाद, हृदय से नमन अउ विशेष कर धन्यवाद। मैं देखत रहेंव, वो कापी पेन धर के हमर भांचा मन घूमत हे एक दू झन। कहाँ नइ हे का गा? नइ हे का कापी पेन वाली मन? अच्छा, हाबे। हाँ, एकर सेती कहा तो भांचा, ये हमर दीदी मन कर कोचक कोचक के लिखवा। हाँ, मने इशारा देत हो तो मोला लिखवा, वइसे के। का करबे, डीजल पानी के सवाल हे, बहिनी हो, 97 रुपया लीटर हे वो। हाँ, तुही मन ला देख के आहन बहिनी हो। अच्छा, तोर पापा हे नहीं भांचा? हमर भांटो होगा? ओ नहीं, एकर सेती कहात हंव, कोचक कोचक के नहीं लिखबे ना, तोर ददा कर ले वसूलहूं, हमर भांटो कर ले। हाँ, बने मन ला कोचक कोचक के वसूल कर। हृदय से नमन मोर बहिनी मन ला, जे मन बिचारा ल बुला बुला के अपन अछरा के पइसा ल अइसे खोल खोल के हमर मन बर भेजत हे। भगवान सदा तुंहर मन बर अपन खजाना खुल्ला रखे मोर बहिनी हो। जइसे के मइया लिए दिए, तइसे के मिले आशीष। अन धन तुंहर परिवार भरे, तुम जियो लाख बरिस, तुम जियो लाख बरिस। बर वाणी में त्रुटि होइस होही तेकर बर क्षमा चाहत एक छोटे से भजन, फिर वाणी विराम। बोलिए राजा रामचंद्र की जय। कतका दिन ले गिंजरत रहिबे ये दुनिया के हाट मा, कतका दिन ले घूमबे भइया बारा बानी बाट मा, कतका दिन ले अरझे रहिबे 80 अउ 60 मा, कतका दिन ले सोबे राजा ये लकड़ी के खाट मा। अब का राखे हे तोर तन के सरहा ठाठ मा, अब का राखे हे तोर तन के सरहा ठाठ मा। चलो चलो भइया अब तो सत्संग के घाट मा। चलो चलो राजा अब तो सत्संग के घाट मा। मन के मैला धुल जाय मानस गंगा मा। मन के मैला धुल जाय मानस गंगा मा। प्रेम से तैं नहा ले भइया रे, प्रेम से तैं नहा ले भइया रे। मन के मैला धुल जाय मानस गंगा मा। मन के मैला धुल जाय मानस गंगा मा। बने हवे डेरा, पंछी करे रे बसेरा। तारा पतेरा के बने हवे डेरा, पंछी करे रे बसेरा। ना घर तेरा, ना घर मेरा, जाना हे सबला सवेरा। ना घर तेरा, ना घर मेरा, जाना हे सबला सवेरा। जिहाँ तोर ठउर ठिकाना रे, वो घर ला तोला सजाना रे। जिहाँ तोर ठउर ठिकाना रे, वो घर ला तोला सजाना रे। तोर मन बन जाही वीर बजरंगा रे। मन के मैला धुल जाय मानस गंगा मा। मन के मैला धुल जाय मानस गंगा मा। तोर लिखे रामायण तुलसी बड़ सोध देना। तोर लिखे रामायण बाबा बड़ सोध देना। गाँव सहर अउ गली खोर मा, गाँव सहर अउ गली खोर मा जोर होगे ना। तोर लिखे रामायण बाबा बड़ सोध देना। तोर लिखे रामायण बाबा बड़ सोध देना। अंधरा के आँखी बरगे, कुचवा ह फूल फरगे, पर डरे मनखे के जिनगी हरे संवरगे। अंधरा के आँखी बरगे, कुचवा ह फूल फरगे, पर डरे मनखे के जिनगी हरे संवरगे। तोरे खजाना ला लूटे बर, तोरे खजाना ला लूटे बर चोर होगे ना। हरि भजन, हरि भजन बिना ये काया बेकार होगे। बोले राम के वाणी बेड़ा पार होगे। हरि भजन बिना ये काया बेकार होगे। बोले राम के वाणी बेड़ा पार होगे। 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 सियावर रामचंद्र की।